जोहार जम्मा संगी बगरे, गुचा इन्ना मस्त चीज एद्दन, मस्त चीज कहने का मतलब रई, इदिन बअनर जाता। एरा ओंगदर इसन, नम्है पुरखर पहले ता हनी दाली गुट्ठी इय्यम कसा लगियर है मला। और मस्त चीज एरा इसन, ई टोड़ंग परता नू ख़क्खरई जंगल ता गिठी हिके है मला। इदिन मोक्का ती रोग दुख गुट्ठी हूँ मल मनी। तो इसन जातन एकासे पहले हनी कसा लगियर किर्ता लगियर, अदिन इन्ना नना केरदन। तो नम्है आलर एका तले दहिना ती बायाँ बरनर है मला, तीना ती डेब्बा। एरा इसन इदिन तीना ती डेब्बा किर्ताना एरा। इदी इसन एन्ने दाली ओन्द्रा लियर, आ दालिन इय्या सजा लियर, ई लातन इसन भर के सजा लगियर, आद गोट्टा गोट्टा रआ लिया। फिर अदिन किर्ता लियर देखी परमा लगियर है मला, एरा इसन। एकासे नना लियर अदिन एदालदन, एरा इदिन एन्ने किर्ता लियर। एन्ने किर्ता किर्ता नना लियर, फिर या हुरमी चीज बनी। हाँ, तिहिल हाँ। और एन्ने एरा पक्का लगा एन्ने किर्ता लगिया। फिर इसन मना काला लियर। इदिन अगर गुंडा भी नन्ना रई तो इदिन बार बार, बार बार सजा गुंडा मनो कालो का। इसन चाड़े चाड़े बार बार सजा इसन गुंडा मनो कालो। तिहिल ओपा की इय्या डायरेक्ट ओथरदम। तिहिल ओपा की इय्या परमा की छिलकास मम कमदम। इडली गुट्ठी कमदम। डायरेक्ट का? मतलब इस्ते कुना एन्ने के चिकर, इसन तिहिल ओपचका देखी, इसन सज्जकर, और एन्ने किरतोर इस्ते कुना चुरुखा हेरो का, अपने से, अपने अंडा साइड। और ईद तो गिठी हिके, निमन तिंका रअदन गिठी ने ने मोक्का रअदर, कमेंट नन्ना दरा तेंगके। ईद गिठी हिके, इदिन पहले, हुरमित पहले इदिन भापनर अम्मो सजा के, और डबकरई, फिर उस अलुवा जैसा, और फिर उसके बाद इदिन चोकलन तुड़खानर, और फिर इदिन चकता, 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 चकता खंडनर, और फिर कुइयाँ नू उइना चिनर एक माखा के लिए। खाड़ नू। और खाड़ गुट्ठी नू। हाँ। ताकि इदी की थोड़ा सा हन्नी जे तितरुच लग्गी आद बोंगो और फिर इदिन मोखनर। एकदम बहुत मस्त लग्गी और रोग दुख हूँ मा मना चाहिए। पहले तो आलर इदिन मोखालियर ख़न्नेम तंदुरुस्त रआलियर, एक कौल लगो टुज्जलियर बा। तो एरका चिचका निमन दुगो मस्त चीज एरका चिचका और इदिन कठड़ा, एरा कठड़ा एरा सा। कठड़ा हूँ एरका चिचकर और इसन एम्है रई हन्नी सरना झंडा, इसन गे आसा। कुँड़ुख़र गही एड़पा। हाँ, कुँड़ुख़र गही एड़पा नू कसे सरना झंडा रई अदिन। मस्त एरना चीज रहचा, औंगे एदकम। एकासे लहरा लगे। तो ठीक रई, जोहार, ढेर बग्गे संगी बुरसन खट्टके। और इबड़ा के नामे तेंगके चिके नीम कमेंट नना। इदी गही और अदी गही। उसे बाते बाते तिंका रअदन, नीम तेंगा ओंगदर तो बोलदन। और ने ने मोक्का रअदर, अदिन भी कमेंट ननके। ठीक रई, जोहार, जय धर्म।